महाराज, पाँव परत हों। जजमान। आय? खुशी रहो के। हाँ, हाँ, will कादर कैसे होगे कथे, पाँव परत हों, पाँव। कैसे हो गिस हे? अच्छा, अच्छा, एती वेती हो गिस हे। महाराज, हाँ। तुमन कते डहन ले आत हो? मोला पूछे बाबू। हाँ, हाँ। मैं बनारस ले आत हों। बनारस ले आत हो महाराज। अउ जात हों डोंगरगढ़ के बमलई में। बमलई में जात हो महाराज। काबर? जात जात सब जजमान मन घर मोला जाय लगथे। हाँ, हाँ, हाँ। आज तुंहरो गाँव म आहूँ कहिके बिचारे रहे हों। अच्छा। पर का करबे, लंबा रस्ता हे, एकर बाइक में जात हों। महाराज, आगे भगवान असन दर्शन पा देव, मैं खुश हो गे महाराज। काबर पंडित खोजत खोजत मैं थर्रा गे हों, आप मन मिल गे हो, ये बहुत अच्छा के बात हे। काबर मोला पूजा पढ़ाना हे, पिंडा पढ़ाना हे। पूजा करवाना हे घर के? घर बनाओ, नया घर महाराज, ओकर पूजा नहीं कराओ। मोर ददा ल मरे 3 साल हो गे, ओकर पिंडा नहीं पढ़ाओ। आप काम ला करवा दे। तोर ददा ल मरे 3 साल हो गे? 3 साल हो गे महाराज। अउ ओकर पिंडा घलो नहीं करवाहस? महाराजे नहीं मिलिस ना। अरे हमर तो कामे हरे। हाँ। महाराज के पिंडा परथन, पूजा परथन, सब काम करथन। है ना? आप मन खाली हो, ते मोरो घर में पूजा पढ़ देते हो। नहीं जजमान, हाँ। मैं आज बिल्कुल खाली हूँ गा। खाली हो ना? हाँ। ता पूजा पढ़ दूँ? काबर नहीं पढ़ों पूजा, हमर कामे का हे पूजा पढ़ना हे। अच्छा, ठीक हे ता, ते हा सामान ला मोर बता का का लाना हे। सामान ला बताओं? हाँ। एक काम कर, ते सामान ला लिख के रख ले। हाँ, चल बता। ते लाबे 1 पाव उरिद दार। 1 पाव उरिद दार। ओला कैसे करना हे महाराज? ओ तोर ददा मर गे, तेकर सेती बरा बना खाबो। अरे, जे दिन हवन होही ते दिन तो खा रहे बरा सुवारी, अउ काला खाबो? अरे बेटा, जब पूजा पढ़बे ना, त उरिद दार के जरूरत पड़थे। अच्छा, लगथे का? लगथे। ये बढ़िया हे। अउ 1 पाव लाबे दही। 1 पाव? दही लाबे। दही। ओला कैसे करना हे महाराज? ओ तोर ददा ल शांति करहूँ मैं। त मर गे तेला का शांति कर? अरे पूजा पढ़बे ना तो दही के जरूरत पड़थे का? अच्छा, हाँ, हाँ, पंचामड़ी। हाँ, पंचामड़ी बर। हाँ, हाँ। अउ चार ठो लाबे केरा पान। चार ठो केरा पान। अब ओला कैसे करबो? ओ तोर ददा खटिया में बांधबो, वो फेर लेगबो। महाराज, ओला मसान घाट में लेगे अउ ओला जला डरे। अरे भाई, जब पूजा पढ़बे ना, हाँ। तो चारों तरफ केरा पान की जरूरत पड़थे गा। अच्छा, हाँ, हाँ। चल ठीक हे भाई। अब पूजा कहाँ पढ़ना हे बेटा? इही घरे में पढ़ना हे। इहिचे पढ़ना हे। तेकर बाद पिंडा ल पढ़ना हे। हाँ। हाँ, चल, इही कर पढ़ना हे। इहिच कर पढ़ना हे। अउ कामे बैठना हे? अउ कामे बैठना हे? हमार घर खटिया हे। हाँ, खटिया में बनही बेटा। खटिया में बनही। खटिया में बनही। हाँ, will कहत रहे हों, काबर चटई ला परोसी घर लेगे, धान भारा गांजे बर। तेकर सेती ना खटिया के व्यवस्था हे। लात महाराज। ठीक हे नहीं महाराज? ठीक हे बेटा जजमान। हाँ, चल ठीक हे। बहुत जोरदार खटिया हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, सुन। हाँ, बता। मैं पूजा पढ़े के लिए पढ़ात हूँ बेटा। हाँ। अउ मोर पूजा के खतम के होत ले। अच्छा, अच्छा। यहाँ कोनो नहीं आना चाहिए बेटा। करम फूट गे दादा। अरे पूजा कराबे त दाई माई कोई मन ला बलाय लगथे, बेटी माई मन ला, बहिनी माई मन ला बलाय लगथे। अउ ये महाराज ह कोई नहीं आना चाहिए कथे, ये कोई पंडित हे, पंडित हे। बेटा, आय? काबर कि तोर पूजा अलग टाइप के पूजा हरे। अच्छा। तोर ददा के शांति करना हे बहुत बड़ी बात हरे बेटा। मतलब वो मसान भूत वाले? एकर पाय के मोर पूजा पढ़त ले यहाँ कोई नहीं आना चाहिए बेटा। अच्छा ठीक हे महाराज, मोर घर सफल होना चाहिए, तहन हमला का करना हे? का करना हे? हाँ। मैं पूजा चालू करत हूँ बेटा। हाँ, हाँ, चालू कर। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। महाराज, पूजा पढ़ात हो ना, ते मोला आनंद आत हे महाराज। हाँ। मोर पूजा इसने चलथे बेटा। हाँ, बढ़िया हे, बढ़िया हे। चौकीदारी बराबर करबे बेटा। मैं हा चौकीदारी ला एक कनिक नी भोला महाराज, पर हमर घर ना दू ठन दरवाजा हे। काबर? ये गली डहान दरवाजा हे, अउ कोठार डहान हे, त दूनों डहान दरवाजा हे। एक काम कर बेटा, हाँ। एक डहान के दरवाजा लगा दे, अच्छा। अउ एक डहान ते चौकीदारी कर। हाँ, एक डहान में जात हों, एक डहान में लगा दे। चल ठीक हे महाराज। पिया दे, पिया दे, पिया दे, थोकिन मोला दारू पिया दे। बाटल पिया चाहे अस्सी पिया, बाटल पिया चाहे अस्सी पिया, पानी पिया दे, पिया दे, पिया तेरे का ही, अरे बाप रे, थू, सफा दारू पी के मोर ऊपर डाल दिस। अरे जजमान, अरे! काय? आज मुहाटी में खड़े, कोई नहीं आय। ये कहाँ के शराबी आ गया अंदर में? कते डहन? कहाँ हे? ये डहन तो देख डहन ला। हाँ? अरे उठ ना रे। ये कते डहन ले आगे महाराज? कते डहन ले त दरवाजा में देख खड़े, ते में खड़े। मैं तो ऐसे हनुमान कस मुहाटी में खड़े हों। पर ये भगवान जाने कते डहन उड़ात आगे थे। अब भगवान जाने, पूरा यहाँ दारू पी के देख सत्यानाश कर। सही महाराज करा बच्छात हे। महाराज, तू तेरे पर, ए रे, ए बाबू, ए रे, जा बेटा, हमार घर ना पूजा पढ़ात हन रे, पंडित आय बेटा। हाँ। अबे पंडित हो गए। अच्छा, त तहूँ पंडित हे, त मोला बेकार कथस। हाँ? नहीं बोला। नहीं, ऐसे सीधा खड़ा, ऐसे सीधा खड़ा हो रे। काबर अतेक बिहने बिहने कार पियत होबे रे? अब दिन भर तोर शुरू ते शुरू, अब बहुत ठिकाना नहीं हे। जा बेटा, जा, मैं पूजा पढ़न दे, कम से कम पूजा ला पढ़न दे। पूजा पढ़ेंगे। अरे महाराज पढ़ही रे। कहाँ जाथस रे? अरे खटिया मत बैठ रे। अरे। तोड़ डारबे खटिया ला। उठ ना। ये ला का होगे, मैं फेर एदे में, हाँ, टेड़गी मेड़गी मारूँ ना, ते टेड़गी सीधा गला हो जाए। एदे में सोवा दे नहीं से। सीधा, हाँ। ए मोर कका। हाँ, हाँ, बता बेटा। मैं तोर ददा। हाँ, हाँ, ए, हाँ, मोर ददा हे बेटा। हाँ। चल बे पाँव पर। हाँ? मैं हाँ एकर पाँव पर। कैसे, कैसे मद पिए बहाक जाथस रे? तुम्हारे घर महाराज आए हैं ना? हाँ, महाराज आए बेटा। मैं उससे बात करना चाहता हूँ। अच्छा, बात करना चाहत हो? यस। ले बात कर ले भाई, तोरो मन हा पूरा हो जाई। ले बेटा। वही बात करते कार, तू दुनिया में ये हाथ डाल दे, सो बात करे बर आ। ले गोठिया ले। का बात हरे? महाराज, प्रणाम महाराज। अरे, अरे, हाथ ला। गोड़ गोड़ हाथ टूट जाही रे। दुनिया अइसे करके पाँव परथे त महाराज के गोड़ उठा। महाराज। का? आपको पूजा पढ़ने आता? वाह। पूजा पढ़े नहीं आती त महाराज काम ला करता रे। अच्छा, मतलब आता है, है ना? हाँ, आथे, आथे। मैं तुमसे तीन सवाल पूछूंगा, अगर तुम सच सच बताओगे तो तुम सच में महाराज हो। पूछ ना, पूछ, पूछ, का सवाल? पूछबे बेटा? मेरा पहला सवाल, महात्मा गांधी कौन सा जात का है? ए, जजमान। काय, काय? वो महात्मा गांधी कौन से जात रहिस? त ए, तेहा दुनिया भर घूमथस, थेरहा बराबर। अरे। हैं? तेहा कोई कर नहीं सुने होबे, कौन जात हे तेला? हैं? कोन जानी का जात हे, का साहू हे, लोधी हे, का हे? अरे, महूँ तो नहीं जानो ता, तोर अरे! नहीं जानो मैं। मैं महात्मा गांधी का जात हे तेला नहीं जानो रे बाबू। तुम नहीं जानते? आहा। अबे वो डौका जात है। ओला त महूँ जानत हों रे। मैं वह जात पूछत हे कहात। मेरा दूसरा सवाल, बीच तरिया में खंभा गड़े। अच्छा, बीच तरिया में खंभा गड़े। ओमे कुकरी बैठे। कुकरी? बैठे। अने ऊपर में? आओ। हाँ जी। वो अंडा दी, पानी में नहीं गिरना चाहिए। अब कुकरी ऊपर में बैठे, अंडा दी त पानी में गिरी, कहाँ जाही? उही डाहन जाही, ते नीचे डाहन जाही। कस रे, ऊपर में कुकरी अंडा पारी त पानी में नहीं गिरी त कहाँ गई ते? नहीं गिरे। काबर नहीं गिरी? काबर? काबर कि कुकरी नो, कुकरा है। तो अंडा देबेच नहीं करे वो तो। महाराज, सवाल। मेरा लास्ट प्रश्न, तीन गोड़ के चिरई के नाम बता। तीन गोड़ के चिरई? कस, जजमान? आय। मैं ह दू ठन गोड़ के चिरई देखे हूँ। मैं एक ठन गोड़ के घलो देखे हूँ, काबर ओकर गोड़ ह टूट गे रहिस। अब ये तीन ठन गोड़ के चिरई कथे। मैं जिंदगी में नहीं देखे हूँ दादा, तू ही पूछा ते बता। कस रे? कहाँ अइसन तीन गोड़ के चिरई मिलही रे? नहीं मिले। आहा। तुम मेरे को एक पाव देना। एक पाव? एक पाव दे। अउ नहीं दूँ तब? तब मैं तेरे को आधा पाव दूंगा। एक पाव एला दूँ, तहन मोला आधा पाव दी। अरे मैं महाराज हों रे, दारू वारू नहीं पियों मैं। मैं कौन सा दारू पीता हूँ? मैं भी तो महाराज हूँ ना। अबे पी कहाँ था? वाह, वो तो गंगा जल है, गंगा जल। हाँ, एकर बर गंगा जल हे। अउ मोर में डाले ते महाप्रसाद हे का? हाँ। अरे ले जा जा ना रे बाबू। ए, कक्का। हाँ, बोल बेटा। ले, मैं जात हूँ। हाँ, ले जा, ले जा रे। सुन ना। हाँ। तुम्हारे गाँव के मड़ई आधा आधा बचे का? हाँ, हाँ, मड़ई के? हाँ, बचे। आधा आधा बचे हे, तोर बर आमलेट बनवाहूँ ना, ओतरी जान तोर बलाहूँ। ले, ठीक है, मैं जात हूँ। हाँ, ले, ठीक है, जा बेटा। हाँ, मैं जात हूँ। ऐसे मान जाना चाहिए रे। ढेर हना हुआ थे, राती ते। ऐ सुनत हस दीदी, ऐ एकदम दिन हो गया, हमर मन के शादी वादी नहीं हो हे। चल ना महाराज, महाराज देखा लेबो या। ऐ दीदी सुनत हस या, चल ना महाराज देखा। ए जजमान, एक झन शराबी आके तोर पूजा भंग कर दिस। काय? हेलो। वो शराबी आय रहिस ते तोर पूजा भंग कर दिस। हेलो। ऐसा कोई दूसरा नहीं आना चाहिए, बता दे। अरे नहीं आना, बेकार हिम्मत हारा था। मोर कुंवारी काया का गा, उछले दनादन, कुंवारी काया का गा, उछले दनादन, कुंवारी काया का गा, उछले दनादन। ए महाराज। ए महाराज। कहाँ कहाँ झपा गे? कस, मैं तोला केहेंव ना, हाँ। कोनो मत आन देबे कहिके, हाथ दू दू झन आ गे। अरे, उही मन के आदत बन गे हे। रात भांटो घर जाबो कहिके ना, अउ मोला देखन नहीं पावे, बाड़ी डहन चल दे। अइसने में पूजा पढ़हूँ मैं। अब काला बताओ महाराज, अब आगे तेल में कइसे चढ़ डरो? पूरा बिघना बाधन करत जात हे आके। घर के लइका ना महाराज। ऐ सुनत हस महाराज? का ए? ऐ सुनत हस महाराज? का ए? अतेक दिन होगे, मोर शादी वादी कइसे नहीं होय महाराज? तोर होबे नहीं करे। अतिक दिन हो तोर शादी नहीं होय हे, त करबे तब होही हो। बता ना महाराज, अतना दिन होगे मोर जवानी अइसने ढलत परत हे। अउ मोला कोनो पसंद नहीं करही त का मतलब हे महाराज? बने कहत हस नोनी, बने कहत हस, लेकिन ये साल ना तोर शादी होही जरूर। अई कब होही महाराज? अब तोर लाइक लड़का एकर नहीं दिखत ते करे। ए महाराज। का? मोर शादी ल कब होही तेला बता दे राजा। तेकर टोटा चपक डरो। एक काम कर ना, एदे कला धर पट ले मारहूँ। You shut up. ये you shut up का, हमला नहीं आय इंग्लिश। ऐ सुन ना महाराज। हाँ। अतिक दिन होगे, अउ मोर जवानी 17 साल होगे, अतना कलकलात हे, मैं का करों महाराज? एला का होगे ला रे? मोर मुड़ीच में चघ जावे। ए, सुन ना। हाँ? तोर शादी करवाना हे ना? त कइसे करबे महाराज? मैं तोर शादी करवा देथों। कब कराबे त? अभी इहाँ जाबो त शादी नहीं होही हो। मोर राजा कब आही अउ का कथे यार? अई मोर दीदी मन खुश होगे राजा। हाँ। घोड़ा में बैठ के आही यार। नहीं, हाँ। कुकुर में बैठ के आही। तमाशा लगा। घोड़ा में बैठ के आही, घोड़ा में, घोड़ा में बैठ। राजकुमार हे, बहुत अच्छा आदमी। त मोर शादी कब होही महाराज, बता ना गा। शादी होही वो। नहीं होही, नहीं, शादी होही। तब बतान तो देबे तब तो। अई हाँ, मोर शादी कब होही या? होही वो होही। अरे हाथ वाथ ला देख के बता। हाथ ला देखा तो। मोर हाथ ला देख दिन महाराज। Oh my God, you like it, हाँ? ऐसे क्यों टच नहीं करते हो? तो बगैर हाथ ला धरे भी चाट डारहूँ मैं। आराम से पकड़ो ना। देखाव ना। आहा, कितना कोंवर हे। अरे बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे। आहा, वाह। बहुत जल्दी तोर शादी होही। सच में? हाँ। अउ वो भी नौकरी वाले। ऐसे का? हाँ। वो लड़का रायपुर ले आही, रायपुर ले। ऐसे का? हाँ। रायपुर ले आही वो, शादी तोर हो जाही ए साल। त मोर राजा कोन हरे, बता ना राजा। एबे कर बता ना कोई कोई ला। वो बैठे ते आही, वो दे। Oh my God, कौन? वो दे, वो दे, वो दे, वो दे। फुग्गा वाले, फुग्गा वाले। या, मैं फुग्गा गोल बर नहीं जाऊंगा। त फुग्गा वाले बर नहीं जाबे, काकर बर जाबे त? No thanks, मैं तो जाऊंगी मास्टर वाले के लिए। ओकरे बर जाबे हो? तो? हाँ। ऐसी फुग्गा गली गली में बेचेगा तो उसके लिए कौन जाएगी? तो फुग्गा थोड़े बेचा त ले हे वो तोर बर। तो मैं नहीं जाऊंगी उसके लिए। नहीं, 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 बिल्कुल तोर शादी हो जाही बेटी ये साल। ए, मोर हाथ ला अच्छा से देखना महाराज। नहीं, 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 नहीं। मोली अच्छा से महाराजा, अउ सुंदर ए घोड़ा में बिठार के मोला आगू में बिठार के ले जाए राजा। वही वो, तोर तकदीर अच्छा हे बेटी। अरे, ऐसे का? ए रेखा बतात हे, बिल्कुल। ऐसे का? बिल्कुल, ये साल शादी हो जाही बेटी। ऐसे का? बिल्कुल हो जाही। ऐसे ना दस महाराज। का ए? कैसे दर्जी लहंगा बुचड़ी सिले, कैसे दर्जी लहंगा बुचड़ी। महाराज। काए? अइते बोल दिस ना मोला, एकदम खुशी होगे गा। होही हो, शादी होही। तोर शादी होही, थोई मोर ला बर्बादी करत हस। यहाँ का तोर बर्बादी महाराज, सुनथस महाराज? बच गयो, बच गयो, दान के हाल खोरा जातिस। अई मोर शादी हो जाही राजा। हो जाही, हो जाही, पक्का हो जाही। मैं तुमको ना हाँ। फुल पैंट कमीज दूंगी राजा। हाँ, तोर शादी होही, मोर मात्र फुल पैंट अउ कमीज ला देबे। तो क्या? दाढ़ी दाढ़ी के आधा नहीं देबे। ऐसे का? क्या चीज? हाँ, कहा तू? क्या बोले आप? ए कैसे आया है? वो कैसे, मेरी सहेली है वो। अच्छा। मेरे साथ आई है। साथ आई है। इसका उम्र नहीं हुआ है अभी। ऐसे का? हाँ, अभी वो बाकी है। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, धर के अंगरी बताही ना गा। बैगा झाड़ दे ना गा, उधर उतार। बैगा झाड़ दे ना गा। काम ला बिगाड़ा। झाड़े लगी ना। कइसे नहीं झाड़बे गा? मैं बैगा हूँ तबे। त बैगा त महाराज अस ना। बैगा बर खोजे लगी। ऐसे का? ऐसे का? हाँ। ऐसे सुनत हस महाराज? का हे वो? मोर राजा आ जाही नहीं? अरे आही त कहात हों। आही त नहीं आय, बता न ढंग से। भगवान कसम कहात, तोर मस्तक के रेखा बता, बिल्कुल आही बेटी। ऐसे का? आही, आही, आही वो। ले मैं जात हों महाराज। हो जा। बाय। ते मोर पूजा पढ़े ल बलाहस, धुन पूजवन दे बर बलाहस। मैं अइसन असन नहीं देखे हों भाई, बड़ा विचित्र के जकड़ी, वहाँ का हे? बुलत भटकत। एक काम कर, ये है ना दूसरा चांस। एकर बाद भगवान की कसम कहात हों, कोई आ जाही ना तो शायद तोर पूजा होही। अब ना, ये दोनों दरवाजा में चौकीदारी लगा। चौकीदारी कर बराबर। हाँ, एक ठन दरवाजा में बाजी तैयार रह। हाँ, बिल्कुल तैयार। अरे महाराज का कुछ, ए, ए महाराज, ए, हाँ, का होगे? का होगे? अरे बने पढ़ ना, का रुंधत होबे? ये, वाह। ये मेरे दादा। महाराज। लोहा। वाह, तेरे वाह, वाह। गजब, गजब, गजब। राजा। ये कोन हे? I am doctor. ए महाराज, ये कते डहान ले झपा गे? अरे ये दरवाजा में चल देंव, तो ये कते ये दरवाजा लागे? ले जा, जा नोनी, जा। अरे जा ना। अरे हमर गा पूजा पढ़ात हन वो, प्रसाद ल तऊ दूं, ले जा। हाँ? दीदी। का हे महाराज, का हे? राजा हे। राजा हे? तोर राजा हे? मोर राजा। करम फूट गे दादा। महाराज, मोला पहिली बता देतेस ना, महाराजिन घलो कहिके, त मैं बइला गाड़ी भेजे रहतेंव। काबर हे जोर के लाय बर। तोर थोथना गाड़ी भेजे रहतेस। ये जाकड़ी ये गाड़ी के मैं महाराजिन बनाहूँ मैं? अब ये हे कहा तब कहा तो, अउ कोई दूसरा थोड़ी कहा था। ये बात दे। दूनों झन एके हाल हो। अउ लइक। अच्छा। ए, मारी डारी का रे? लइका धर के घूमत हे बिचारी हा। अउ ला समझदारी होना चाहिए। त ये जकही पगली आदमी काकरो लइका धर के घूम जाही। मोर लइका कस। अउ आथे। हैं? अउ आथे। अउ आथे? हाँ। महाराज, अउ आथे। अउ आथे। एकर सन में अउ आथे, अउ आथे मत कर ते, बता देंव। देख भाई, महाराजिन ह झूठ नइ बोलत हे, एक झन लइका धरे धरे घुमाथे। एकर चेहरा ल देख, ए दे तोरे असन हे। एकर मुंह थोथना सब ओकरे असन हे। त दूसरा के नाम ले देबे। एकर बाद में काबर आथस त? वो देख, कइसे गुर्री गुर्री देखत हे। मोला काबर झूठ बोल के बलास? मैं कहाँ बलाय हंव मैं? काबर पूजा म आत त मोला नइ बतास? पूजा म आत तेला काबर नइ बतास कथे? त ते मोर महाराजिन हस त। हाँ। अरे कहाँ मोर महाराजिन, तोरे सरई जकड़ी त कहीं ठिकाना नइ हे। अरे देखबे त लंद फंद होय। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।